नमस्कार, आरजे राम झाझर में आपका स्वागत है और मैं हूं मनहरन बंजारे। बिल्हा एसडीएम कार्यालय में हम लोग अभी उपस्थित हैं और यहाँ पर आप देख रहे हैं इतने सारे ग्रामवासी जो दिख रहे हैं, ग्राम पंचायत बोड़सरा के आश्रित ग्राम खुड़िया डी का है, जिन्होंने अपने गांव के विकास के नाम से अभी तक कोई भी विकास कार्य नहीं देखे हैं और इसी विकास को वहाँ के जो सरपंच बने हैं, आज तक बनते आए हैं, उन लोगों ने किसी भी प्रकार का आश्रित ग्राम खुड़िया डी है जहाँ पर काम नहीं करवाए हैं, जिसकी पूरी डिटेल यहाँ पर नौ बिंदु में लेकर कार्य को, विकास कार्य को लेकर चुनाव बहिष्कृत कर रहे हैं। और अभी जो होने वाला ग्राम पंचायत चुनाव है, जिसमें कोई सा भी, मतलब यहाँ पर चुनाव का प्रोसेस नहीं किया जाएगा। इसके बारे में यहाँ उपस्थित है ग्रामीण, उससे जानकारी लेते हैं कि वो पूरी डिटेल से बताएंगे। तो भैया, नाम बताएंगे अपना, आईडी लगा। मोर नाम दिलीप कुमार सोनवानी है। यहाँ पर उपस्थित हैं आप चुनाव बहिष्कार करने के लिए, तो इसके बारे में पूरा डिटेल बताएंगे। हमन चुनाव बहिष्कृत करे के हमर एक ठा कारण है, एक ठा नहीं, पूरा नौ ठा कारण है। वह हमर नौ बिंदु के कारण ल लेके चलत हन। हमर गांव में झाल से लेकर बोड़सरा तक जो रोड है, मुख्य कारण वही है कि वो गांव में जाए बर हमला रास्ता नहीं मिले। अपन गांव में दलदल में फंस जाथन, रात दिन पानी कचड़ फचड़ में सब चीज रहिथे। यहाँ तक कि हमर जो लइका मन है, तो हम कहीं दूसरे जगह पढ़े भेजबो, तो वो रोड के नाम से हमन नहीं भेज सकन। जैसे अब अनाज भी लाना है बाहर से, या यूरिया खाद जो भी हो खेती किसानी के लिए, वो भी हमर गांव में हम समय पर बरसात के मौसम में नहीं ला सकन। अउ जैसे अब कोनो बीमार पड़ गए, अब बीमार पड़ गए तो एम्बुलेंस जब आथे तो एम्बुलेंस सिर्फ बोड़सरा या झाल में खड़ा हो जाथे और हमन ला लेके वहाँ तक पूरा मरीज ले जाए ल पड़थे। एमा कोनो भरोसा नहीं रहे कि वहाँ के जात ला आदमी बच जाए या कहीं रहे, मर सकत हेवय। तेमा जन धन सब चीज़ के हानि होथे हमन ला। अउ हमर गांव में जो मोहल्ला है, ओमा भी सीसी रोड निर्माण नहीं हुए। अगर स्कूल तक जाना रहिथे, तो लइका मन पूरा कीचड़ होते हुए जाथे। तो यहाँ पर जो विधानसभा चुनाव भी होइस हे कुछ समय पहली, तो ओमा काहे बस बहिष्कार नहीं करे हो? वो थोड़ा बड़े वाला रहिस हे वह चुनाव, हाँ, ओमा आप मन ला ज़्यादा बेनिफिट रहितिस। अभी का चीज़ बर करत हो, पहली काहे नहीं करे? हमन ला विधानसभा चुनाव में भ्रमित करे गे रहिस। विधायक मन सब गे रहिन, और ओकर पूरा जितना भी नेता रहिन, चाहे भाजपा के हो, चाहे कांग्रेस के हो, कोई भी हर एक पार्टी के रहिन, सब झन मेर ये बात ला बोले गए रहिन कि जैसे ऐसे बात कहि के अपन समस्या ला करे गे रहिन, गोठियाए गे रहिन, लेकिन सिर्फ ओमन आश्वासन बस दे रहिस कि करवा देबो, चुनाव निपटन दे, ओकर बाद करवा देबो। तो वो अभी तक नहीं होइस हे, तब ये हमन ला कदम ला उठाए ल पड़िस हे। जैसे अभी भाजपा के सरकार बन गए, भाजपा के विधायक है यहाँ बिल्हा में, तो विधायक से एकर बाद अउ दोबारा चर्चा करे ल गए हो का कि हमर जो वादा करे रहे ओकर बाद भी अभी भी नहीं होए करके कुछ? हाँ, बोले रहेन, गए रहेन, ओकर सो एक बार आए रहिन, तब हो ओकर जो हवय, ये जैसे चकरभाठा में दिनेश पांडे जी है, ओकर पे है, तो वो भी आए रहिस, अभी भी प्रचार में रहिस, तब हो बोले गए हवन कि जैसे ऐसे बात है कहि के, फिर भी ओमन कोई ध्यान नहीं दे गए अभी तक ला। तेकर नाम से हमला ये कदम उठाए ल पड़त हेवय। और हम सब गांव में वाला मन मिलजुल के आए हन और ये कदम ला उठाए हवन। ले ठीक है, यहाँ पर और ग्रामीण हेवय, सबसे जानकारी लेथन हमन, अउ इकर का राय हेवय। ले बता गा। हाँ, हमार गांव में बहुत समस्या है, जैसे सीसी रोड निर्माण, और कोई भी गली में जाबे, पूरा दलदल और गड्ढा के सिवाय कुछ नहीं मिला है। और जैसे बोड़सरा, झाल से बोड़सरा पहुँच मार्ग है, पूरा बरसात के दिन में गड्ढा में तब्दील हो जाथे। और जेकर से हमारा जैसे किसी की तबीयत खराब हो गए, तो तत्काल एम्बुलेंस नहीं पहुँच पाए। अगर आथे भी एम्बुलेंस, तो बोड़सरा तक ही आथे। और वहाँ से हमन ला गाँव के आदमी मन ला उठा के खटिया के माध्यम से वो उठा के वहाँ तक बोड़सरा तक लेगथन। चरपहिया गाड़ी आ नहीं पाए, तेकर से हमन ला जान माल के भी खतरा है। अउ हमर बाल बच्चा है, जो स्कूली बच्चा है, ती मन ला बाहर शिक्षा नहीं दिला पातन। कोई भी प्राइवेट स्कूल में डाल नहीं सकन, काबर गाड़ी आवे नहीं हमर गांव तक। और फिर हमर गांव रोड सभी चीज़ के, जितना जनप्रतिनिधि मन हमन ला आश्वासने देते गिन कि तुहर काम करबो कहिके, लेकिन कोई काम नहीं अभी होइस हे। फिलहाल सरपंच पिछले अभी जो रहिस हे, वो कौन सरपंच रहिस हे? उत्तम शांडिल्य रहिस। तो ओकर से शिकायत नहीं करे हो आप मन? नहीं, वो ओकर जग भी बात रखे नहीं, सिर्फ वोट के राजनीति करते हैं। तोर गांव से हम वोट नहीं पायन, और ऐसे ही कि हमर गांव ला अनदेखा ही करथे। हाँ, हमर गांव से आज तक जितना भी बोड़सरा से सरपंच बनिन, खाली ये बोलत गिन कि तोर गांव से हम वोटे नहीं पायन, कि वोट के राजनीति करथे। आप मन ला का लगत हे, जो चुनाव के बहिष्कार करत हव, एखर से आप मन के समस्या के समाधान हो जही? ये बात ह उच्च अधिकारी तक बात पहुँचे, आके खुड़िया डी में जांच करे, निरीक्षण करे, हमन ला सहयोग करे भाई, जो हमर जो बुनियादी सुविधा है, वो दिलावे। हमन यही अपेक्षा रखत हन। और आगे